ये जगह के मान्यता ये है कि यहाँ चितवा डोंगरी में पहले चीता रहत रहिस हे, मतलब कि ये जो इलाका है वो चीता से घेरे रहिस हे। चितवा डोंगरी के नाम चितवा डोंगरी काबर पड़िस हे, ये सब झन पूछथे। बालोद जिला में जो चितवा डोंगरी है ना, हाँ, एमे चितवा रहिस हे, ओकर नाम से चितवा डोंगरी हे। बोईडीह आसपास का गाँव रहिस हे, ये तनी जो भी रहिस हे, परसोटोला रहिस हे, गोंदली खार रहिस हे, बाकी ला चितवा डोंगरी ने के नाम बढ़े गे। किसी भी प्रकार के नशा पान या फिर ये जो लिखा है कि स्थिति में प्रवेश ना करें। दमन है कि नहीं है अभी? ना, वो कभी कभार ऐसे आथे अउ चले जाथे, यहाँ शिकार नहीं मिल पाए। हाँ। मतलब आथे? आथे। मतलब साल भर में एक बार आत होही? कोई भी समय में ही। नहीं जा सकन तो, लेकिन यहाँ से गुफा ला एक बार दिखा जरूर दो कि चीता जो यहाँ पर आए, वो कैसे अपन जगह ला बना के बैठे, पंजा वंजा दिख जाही ऐसा करके। वो मन भी तो ग्रुप में घूमथे कि अकेले निकलथे ओमन? वो एक ग्रुप में रहिथे हमन ना। हाँ, दू झन ही, अउ परिवार से दू झन ही, अउ चले जाए। बढ़िया गुफा है और ठंडा भी लगत रही होगा शेर मन ला। हाँ। पहाड़ के अंदर में वो दे और निकल गए भाई। तो ये गुफा आर पार होथे कि नहीं होय? नहीं, नहीं होय, वही कल हवे, वो ही कल है। तो अभी मैं जाहूँ तो मैं तो फंस जाहूँ का? नहीं फंसस। यहाँ से प्रयास करके देखथन अगर चढ़ पाबो ता, लेकिन उतरे के फिर दिक्कत है। ये स्ट्रगल आप मन ला देखना चाहिए, जो खुशवंत आप मन बर ये गरम गरम चट्टान में करत हे। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। मोर नाम खुश हरे और आप मन ला आज स्पेशल ये सीजी भास्कर के खबर में जो है स्पेशल वीडियो दिखाने वाला हन, यानी कि बालोद जिला में मौजूद हन और बालोद जिला ला खास करके अलग-अलग पर्यटन स्थल बर जाने जाथे। और ये पर्यटन स्थल में बहुत सारे ऐसे जगह है, बहुत से ऐसे जगह है जहाँ पर के बारे में आप मन ह अभी नहीं जानथो, और बहुत से ऐसे जगह है जेकर इतिहास ला जान के आप मन ला भी लगही कि अरे वाह, ये जगह पहिली काबर नहीं पता रहिस हे। पीछे मैं अपन कैमरा साथी से चाहूँ एक बार ये तस्वीर ला दिखा दे गुफा के, और बालोद जिला के ये गुफा है और कहाँ है, ये सब चीज डिटेल ला आप मन ला बताहूँ। और वीडियो ला आखिरी तक जरूर देखहू और देखे के बाद कमेंट करके जरूर बताहू। कमेंट और लाइक जरूरी काबर है, ये भी बता देता हूँ, काबर कि इतना 42 डिग्री, 41 डिग्री धूप में अगर हमन वीडियो बनात हन, तो खुश के उम्मीद और सीजी भास्कर की उम्मीद आप मन से है कि प्यार जरूर दिहू वीडियो में। चितवा डोंगरी बालोद जिला में मौजूद हन और घनघोर जंगल के बीच में ये चितवा डोंगरी आथे और चितवा डोंगरी में ये गुफा है जो आप मन ला पीछे तस्वीर में अभी दिखही और मैं करीब से जाके एला एक्सप्लोर करके भी दिखाहूँ। ये जंगल के और ये जगह के मान्यता ये है कि यहाँ चितवा डोंगरी में पहले चीता रहत रहिस हे, मतलब कि ये जो इलाका है वो चीता से घेरे रहिस हे और राजा महाराजा मन के भी मुख्य जगह ये चितवा डोंगरी ही रहिस हे। सब चीज ला आप मन ला दिखाहूँ और एक्सप्लोर करके भी दिखाहूँ और नवा चीज आप मन ला देखे बर मिलही चितवा डोंगरी के बारे में, काबर कि अब ये सरकार के अंतर्गत में आथे तो धीरे-धीरे डेवलपमेंट भी होवत हे और साथ ही साथ बहुत पर्यटक मन पहुँचत भी है, लेकिन जो मन नहीं जाने वो मन ला ये वीडियो ला आखिरी तक जरूर देखना चाहिए। आप मन देख सकथो चितवा डोंगरी पाषाण कालीन स्थल, पहाड़ी एवं गुफा स्थल ग्राम बोईडीह में ये आथे और सहगांव के पास में, काबर कि ग्राम पंचायत जो लग जाथे वो सहगांव के लग जाथे। चितवा डोंगरी गुफा, जय सिद्धि बाबा पाठ। और आम सूचना, कभी भी कहीं भी आप मन जाओ तो पहले सूचना ला पढ़ लो, ओकर बाद ही जाना चाहिए। तो सूचना का लिखे है ओला भी एक बार आप मन ला पढ़ के बता देथन। आम सूचना में लिखे है, सभी आगंतुकों को सूचित किया जाता है, यह गुफा स्थल प्राचीन मान्य देव स्थल यानी पाठ भी है, इसलिए जूता चप्पल उतार कर ही गुफा स्थल में भ्रमण हेतु जावें। किसी भी प्रकार के नशा पान या फिर ये जो लिखा है कि स्थिति में प्रवेश ना करें। माता बहनों को शुद्ध काल का विशेष ध्यान रखना जरूरी है। भ्रमण दर्शन दूर से ही करें व ऊपर टॉप में ना जावें। कृपया सूचना का पालन अवश्य करें। ये जो बढ़िया आप मन ला सूचना है, ओकर पालन भी करना है। तो सबसे पहले तो जूता उतारे के और चप्पल उतारे के आदेश करे गए हे भाई। तो देख सकथो, हमन जूता उतार के ही जाबो। और देवी देवता स्थित ये गुफा है, तो वो जगह में जूता उतार के जाना अच्छा मान्यता है, ओला पालन करना जरूरी है। तीन चार गुफा यहाँ पर अलग अलग जगह से है, जहाँ पर चीता मन रहत रहिस हे और देवी देवता के स्थल भी है और यहाँ पूजा पाठ भी होथे। ग्राम पंचायत सहगांव में चितवा डोंगरी है। हमन गांव के सियान ला भी लेके आए हन, ताकि जो डिटेल जानकारी है और ब्रिटिश समय से, राजा महाराजा के समय से जो जानकारी है, वो सब चीज आप मन ला पहुंचाना जरूरी है। देख सकते हैं, गुफा जाए के रास्ता यही हरे। बढ़िया, सब मन आथे, नारियल वारियल रख के पूजा करथे। कैसे गा? सबसे पहले तो आप मन ला जय जोहार है। हाँ। कैसे है तबियत पानी है? वो भर जाथे कल, मियान नहीं सकों। हाँ। सांस वाले में। सियाना हो गया हस। हाँ। ठीक है। ये तना पूरा चित्र दिखी। हाँ। ऐसे गोल गिंजर के ऊपर भी चढ़े के। हाँ। वहाँ देख सकता हूँ। सही बात है। हाँ। तो चितवा डोंगरी के नाम चितवा डोंगरी काबर पड़िस हे, ये सब झन पूछथे। बालोद जिला में जो चितवा डोंगरी है ना, हाँ, ये 12 गांव के पूरा यह मान्यता रहिस हे। अब एक गांव हीच के रहिस हे, मतलब बड्ढी, तेला चितवा डोंगरी हावेच। हाँ, एमे चितवा रहिस हे, ओकर नाम से चितवा डोंगरी, बड्ढी आसपास का गांव रहिस हे। ये तनी जो भी रहिस हे, परसू टोल रहिस हे, गोंदी खार रहिस हे, बाकी ला चितवा डोंगरी ने के नाम बढ़े गे हे। यहाँ शेर चीता के बसेरा रहिस हे, जाना ना निबली जब के। ते चितवा डोंगरी। चितवा डोंगरी नाम कर दे हे। कर दे हे। हाँ, मतलब ऐसे भी पहले जो रहत रहिस हे, मतलब आप मन वो भी बतात रहे हो कि राजा महाराजा भी यहाँ पर ओकर डेरा रहिस हे राजा मन के। एक ये हवे भुलका, हाँ। वहाँ ब्रिटिश के जमाने में अंदर हो जाए। तन फिर बाहर उमन निकल जाए। ओला पाट दे, काबर चीता प्रवेश कर लिस। तन ओकर ला ब्रिटिश मन सब भाग गे ना, तो समय के बात है भाई। ते बंद कर दे ओकर गुफा ला, भुलका ला। तो अभी चीता मन है कि नहीं है अभी? ना, वो कभी कभार ऐसे आथे, हाँ, और चले जाथे, यहाँ शिकार नहीं मिल पाए। हाँ। हाँ। मतलब आथे? आथे। मतलब साल भर में एक बार आत होही? कोई भी समय में ही। हाँ। तब घूम घुमा के चल देथे। तो रात में ये गांव में आना वर्जित होही पहाड़ में? नहीं, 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 नहीं। नहीं है? वो एक ही दिन रात भर रुकी, हाँ, और फिर चले जाथे। हाँ। काय धब्बा पाँव मन दिखथे, वहाँ से आथे, बसेरा आथे, वहाँ से आ जाथे। आ जाथे। हाँ, अब फिर चल देथे। हाँ। तो चितवा मन भी तो ग्रुप में घूमथे कि अकेले निकलथे ओमन? वो एक ग्रुप में रहिथे ओमन। हाँ। हाँ, दू झन ही। हाँ, परिवार से दू झन ही। और चले जाही। चले जाही। नहीं मिल पाय शिकार। तो आप मन देखे हो कभी सियाना, मतलब अभी, हाँ, होकर हिसाब से? देखे हो? आथे ना, आथे, आथे। तो देख के फिर कब देखे हो, मतलब नानपन में देखे हो कि बड़े होए के बाद देखे हो? ना, बड़े भी रहिस हे, काय अब कुकरी मुर्गी लोग धर के चल दे। और धब्बा भी दिखे, जहाँ नहर अभी मछली मारत नहीं रथन का, हाँ। ओकर पहचान भी रहा है। हाँ, हाँ। पंजा के। पंजा के, तो बहुत दूर ले से वन विभाग खोज भी करी, तब रिटर्न फिर चल देथे, जे होते हो, वापस चल देथे। जो चार दिन और रुक गिस तनी बाहर तरफ। यही मान्यता ज्यादा है। हाँ। तो वो आदिवासी लिपि भी लिखे है का? चिन्ह जो बने हैं पहाड़ में, वो, हाँ, चिन्ह, हाँ, का कह रहे? तो वो ब्रिटिश के चिन्ह का तो इसने वहाँ भी लिखा है, वो, हाँ, पार हवे। हाँ। और वो इसने जाबे धीरे धीरे तब मिलही पूरा। तो कौन लिखे हे ओला? ओला नहीं लिखे है, वो अपने छपे इंचे छप जाथे। हाँ। दरार भी अगर छूट जाही, हाँ, तो भी चिन्ह रहे चले ही। अच्छा। हाँ, जैसे दे पत्थर निकल गए, हाँ। तो के सीन रहे चले ही। ऐसे है वहाँ। मतलब भगवान प्राकृतिक वाली चीज है मतलब। हाँ। ऐसे ना? हाँ, हाँ। तो जो बाहर लिखे है, जैसे कि देवी देवता के मान्यता यहाँ पर है, जूता चप्पल उतार के अंदर आओ, तो कौन देवी देवता के मान्यता यहाँ है? मतलब कौन ला पूजा ज्यादा करे जाथे यहाँ? ये ला का है, ते सिद्धि है, बाबा है। सिद्धि बाबा और ये माता है। बस। बस। हाँ। तेकर सेती यहाँ पर नशा पान ये सब ला मना करे हे। मना करे हे ना, गांव भर मानथन, और 12 गांव के मानथे एला। हाँ, हईच मन नहीं मानन। हाँ। तो ये तो त्योहार वगैरह में पूजा करे भाई, हाँ, आथन, आथन। आथो ना? हाँ, आथन। सब गांव के भी आथे, हमन प्रमुख आथन भाई। ओमन ये बाकी हमन आथन। हाँ। तो आप मन मतलब पुराना आदमी हो, तेकर सेती मान्यता आप मन के ज्यादा है। हाँ, आथन। आथन, नरियर फल चढ़ाथन, अपन कार्य करथन, अपन समय समय में। हाँ। देखभाल ख्याल करथो। हाँ। आथन। तो बता ना, वो जगह के बारे में वो बता। अबे काय जी, वन विभाग गइस ना, एला देखिस, अब कुछ बताइस होही। वन विभाग हमन कमात रहेन, बोर भी खोदाइस, घर वार घलोक बनाइस। अब देखो भाई, वन विभाग मन भिड़िस, अब ओला का सपना दिस, का करिस, तो ओही मन जाने। हमन जो हवन तो हवन। हाँ, तभी ले सब बना बुन हे, घेरा वेरा सब डाल दे। हाँ। तो पहली के आप मन सब यहाँ पर आत रहे, यहाँ तो बहुत झन मन पिकनिक विकनिक मनाए बर भी आथे ना आसपास में? कौन से डैम गुजरे हे यहाँ? ये गोंदली नहर हे। गोंदली नहर हे। हाँ, आथे, पिकनिक मनाय ला आथे। हाँ। ये जगह में मना हे लेकिन? एक जगह में नहीं मनान दे। हाँ। पहली मनात रहिस हे, जंगल ऐसे रहिस हे, साफ सफाई नहीं रहिस हे, त आजू बाजू चल दे। चल दे। या घूमे भर आए। हाँ। तो ये गुफा आर पार होथे कि नहीं होय? नहीं, नहीं होय, ई कल हवे वो, ई कल हे। तो अभी मैं जाहूँ तो मैं तो फंस जाहूँ का? नहीं फंसस, वो तल निकल जाबे। यहाँ से घुसे के बाद? हाँ, ये घुसे तो निकल जाबे, हाँ। तल ले। अब ऐसे गोल गिन जाबे ना, ऊपर में चघ जाबे। यही कर चित्र मिलही। और ये अभी पहाड़ में चढ़थन ऊपर, तो कौन कौन से गांव आसपास के सब दिखथे लाइन से? ये हा लोहारा दिखही, हाँ। दुधली हे दिखही, सागांव हे, जटादहा हे, ओ तन भैंस बोड़ हे, बहुत दूर दूर तक के दिखही। दिखही। जा कासवाद बालूद भी दिखही। हाँ। हाँ। अच्छा हाइट हे। हाँ। अरे, बहुत दूर ले आसपास के पूरा दिखही, मालीघोरी दिखही। हाँ। ठीक हे। अब दिखे बर नीचे दिखत हे, अब देखबे नहीं, बहुत दूर ले दिखही। बहुत दूर ले दिखही। हाँ। हाँ। अब जो मन जानथे, वो मन बता सकही कि वो कौन से जगह हे, ऐसे करके, हाँ, ऐसे? हाँ। हाँ। चल, ठीक हे गा। वही हमन दुर्ग आए हन और रहने वाले बालोद सहगांव गांव के, और यही देखे बर आए रहेन कि चितवा डोंगरी के इतिहास का हे। तो मतलब यही है कि यहाँ चितवा आत रहिस हे। हाँ, चितवा। यही मेन बात हे। हाँ, मेन बात हे। ओकर घर रहिस हे रे भाई। ओकरे जगह हे। ओकरे जगह। हमन एक्स्ट्रा आ गए हन। हाँ। है ना? ओकर घर ही रहिस ओकर। हाँ। शिकार करे। अब धीरे धीरे आदमी मन बड़े होही तो वहू मन जगह छोड़ देहे। अब का हे, सब नहर बनिस ना, तो सब जगह छोड़ छोड़ के अपन अपन चल दिस। एक ठक वही कर रहिस हे, अंदर बिल रहिस हे। ओदे कर हवे भैया कुआं के आसपास। ये तो डूब गए नहर में। वहाँ से आना जाना गुफा में। अभी तक आना जाना करते हैं। अच्छा, एक बात अउ हे, जैसे तुमन पहली रहत रहे होगा, हाँ। तो दहाड़ जब चितवा मारे तो सुनाई देत रहिस हे? हाँ। पूरा घर तक के? हाँ, घर तक सुनाई देगा। तो डर वर नहीं लगेगा? तो कहाँ लगे, अपन जगह में हे। हाँ। अब तुमन आदमी में हमला नहीं करे? नहीं। हाँ। जैसे हमन पिक्चर विक्चर में देखथन गा कि आदमी ला देख के कुदा देथे ऐसे करके। नहीं, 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 काय अपन मतंग में रथे वो। वो अपन शिकार अपन कर लेथे, वो मतंग में रथे। हमन का मछली वैसे मारथन ना, डर रथन घलोक। कभी तीर में घलोक बैठ रहा है। हाँ, यहाँ जानवर बैठे हो। छोड़ के हमार नहीं देना, का करो, थोड़े लगना है ओकर से। हाँ, कुछ नहीं कर सकते। लगे से फिर दिक्कत है। हाँ, ओकर से लगबे नहीं करन। हाँ। मतलब देखे हो पहले? देखे, हाँ। अरे वाह। कुकरी मुर्गी सब ला भी, वो तो घर में सामने में रहा है आगू का। वाह, घर के सामने में? घरे में रहा है, कुकरी धरे, कुकुर ला धर डरे। हाँ। हाँ। अपन शिकार करे। शिकार कर ले। अब नहीं है अब। अब तो धीरे धीरे विलुप्त भी हो गए। नहीं, ये लुप्त हो गए, अब नहीं आए। बहुत मन जहर वहर लोग दे दिस ना कि मवेशी में मतलब धर देना, ओमे जहर डाल दे। कोई भी पंछी होय, वैसने वैसने में बहुत लुप्त हो के मर गए लोग ये। ठीक है। काबर वो दो तीन घर के देखे रहे, नीचे भी मर रहिस हे, कुछ ना कुछ जहर डाल देना, मर जाए। वो नीचे मर रहिस हे। हाँ। बाकी बढ़िया है गाँव ना? हाँ। ठीक है गा। अच्छा, ठीक है। बाकी अउ मिलबो। हाँ, एक करे ले जाबो। बाकी चलथन। आप मन, हाँ, ते बैठे रहेगा। हाँ। मैं बाकी अपन दर्शक मन ला गुफा ला अउ दिखा देता हूँ। अपन कैमरा साथी से चाहूँ कि पूरा अंदर तो नहीं जा सकन, तो लेकिन यहाँ से गुफा ला एक बार दिखा जरूर दो कि चीता जो यहाँ पर आए, वो कैसे अपन जगह ला बना के बैठे, पंजा वंजा दिख जाही ऐसे करके। और मैं जाहूँ तो फंस भी जाहूँ का तो, ये रे, गांव के आदमी मन जात हे रे, बढ़िया देख सकत हो। हाँ, बढ़िया गुफा है और ठंडा भी लगत रही होगा शेर मन ला। हाँ। पहाड़ के अंदर में वो दे और निकल गए भाई, बढ़िया। तो ये ऐसे जो गुफा है वो आप मन ला एक्सप्लोर करे बर बहुत जरूरी है और कभी अपन परिवार के साथ में समय बिताना है, प्राकृतिक चीज ला देखना है, तो ये जगह में आप मन आ सकते हो चितवा डोंगरी के। बाकी आप मन ला एक बार पहाड़ अउ साइड से जाके दिखाता हूँ कि जो पहाड़ है वो कितना सुंदर है। बालोद जिला के ये ग्राम पंचायत सहगांव के पास में बोईडी आथे और वहीं पर मौजूद है चितवा डोंगरी। ये देखो, ये भी गुफा में ही आथे और चीता मन यहीं पर पहले बैठत रहिस हे। और साथ ही साथ अब सरकार जो है एला टूरिस्ट प्लेस बनाए के तैयारी करत हे, तो धीरे धीरे डेवलपमेंट भी होही। और बड़ी बात ये है कि ये मान्यता और ये प्राचीन जगह ला सब झन ला जानना चाहिए। जो आप मन ला दिखाहूँ और भी चीज, बाकी ये वीडियो और यहाँ के गोठ बात आप मन सुने हो तो कमेंट करके जरूर बताहू। बाकी यहाँ से एक बार और आप मन ला दिखा देथूँ कि ये जो आप मन जब यहाँ आहू तो फिर ये पहाड़ चढ़ के आए बर पड़ही, ज़्यादा ऊपर नहीं है, ये नीचे से ऊपर तक के बढ़िया सोलर पैनल और नीचे में बैठे के व्यवस्था भी जो है सरकार कर दे हे। और साथ ही साथ बाजू में गोंदली नहर गुजरे हे, वहाँ से भी आप मन आनंद ले सकथो। बाकी आप मन ला दिखाथों पहाड़ के ऊपर से चितवा डोंगरी के ये जो नज़ारा है वो कतना सुग्घर है, जो आप मन ला देखना चाहिए और अपन छत्तीसगढ़ के प्राकृतिक आनंद आप मन ला लेना चाहिए। ये पहला स्टेप है पहाड़ चढ़े के। यहाँ पर सीढ़ी रहिस हे, लेकिन अभी पता नहीं, नहीं दिखत हे। सीढ़ी ला शायद हटा दे हे यहाँ से चढ़े के। यही जो सियान कहत रहिस ना गांव के बात, वो पूरा यही गांव है जो लाइन से दिखथे, इसे आप मन अगर नज़र घुमा के देखहू त। और ओकर साथ साथ ऊपर जाए के रास्ता जो है वो अभी यहाँ से बंद कर दे हे पूजा पाठ के नाम से। तो ये वीडियो आप मन आखिरी तक देखे हो और हमर प्रयास रथे सीजी भास्कर के कि आप मन ला कतना भी धूप हो, घाम हो, बरसात हो, जाड़ हो, हर मौसम में आप मन ला कवरेज करके दिखाए के प्रयास जो है वो सीजी भास्कर के रथे। तो आप मन ये चितवा डोंगरी के आनंद ला ले हो और ऊपर भी चढ़ सकथन, चढ़े के अगर प्रयास करबो त चढ़बो गा, चढ़ सकथन। जगह देखथन पहली कहाँ से चढ़ना है, फिर आप मन ला जो है एक्सप्लोर करके दिखाथों मैं ह कि कैसे यहाँ से चढ़ना है। सबसे पहली जगह देखे, पहले यहाँ पर सीढ़ी रहिस हे चढ़े बर, यहाँ से प्रयास करके देखथन अगर चढ़ पाबो ता, लेकिन उतरे के फिर दिक्कत है। एक सेकंड, ऐसे ये स्ट्रगल आप मन ला देखना चाहिए। ये जो खुशवंत आप मन बर ये गरम गरम चट्टान में करत हे, तेला लेकर मैं अपन कैमरा साथी के हाथ से कैमरा ले लेथों, ताकि वहू चढ़ जाए और आप मन ला बाकी दृश्य ला दिखा पाए। ये फाइनल स्टेज है ये पहाड़ के, और यहाँ से पूरा गांव दिखथे, लगभग 15 से 20 गांव। चितवा डोंगरी, जहाँ चीता मन रहत रहिसे। और ये नज़ारा देखो भाई आप मन ह, सबसे सुंदर, सबसे सुग्घर और प्राकृतिक के एकदम करीब। यही के बात ला सियान ह कहत रहिसे। तो कमेंट करके ज़रूर बताहू वीडियो कैसे लगिस। बालोद जिला के ग्राम पंचायत सहगांव के पास में चितवा डोंगरी है, बोईडीह है, वहाँ के दृश्य आप मन ला दिखात हन, जहाँ पर चीता रहत रहिसे। अब तो विलुप्त हो गए धीरे धीरे, लेकिन हमर गांव, हमर जिला बालोद अपन आप में भी अलग इतिहास रखथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।